अगर आप भी चाहते हैं बिट्टू मलंगिया एंटरटेनमेंट का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। Presented by Bittu Malangia Entertainment. बबुआ के लगन उतारू है माई चुम चुम चुमावे। बबुआ के लगन उतारू है माई चुम चुम चुमावे। दादी आशीष लुटावे हो माई चुम चुम चुमावे। दादी आशीष लुटावे हो माई चुम चुम चुमावे। बबुआ के लगन उतारू है माई चुम चुम चुमावे। बबुआ के लगन उतारू है माई चुम चुम चुमावे। दादी आशीष लुटावे हो माई चुम चुम चुमावे। दादी आशीष लुटावे हो माई चुम चुम चुमावे। अभी आप सुन रहे हैं खाजे डी से धड़कन फिल्म्स की शानदार प्रस्तुति। Presented by Bittu Malangia Entertainment. लागे ना बबुआ के केहू के नजर। बुआ लगा बेली आँखी में काजल। हाँ हाँ लागे ना बबुआ के केहू के नजर। बुआ लगा बेली आँखी में काजल। सौखी सब समदाउन गावे हो माई चुम चुम चुमावे। सौखी सब समदाउन गावे हो माई चुम चुम चुमावे। दादी आशीष लुटावे हो माई चुम चुम चुमावे। दादी आशीष लुटावे हो माई चुम चुम चुमावे। अभी आप सुन रहे हैं खाजे डी से धड़कन फिल्म्स की शानदार प्रस्तुति। Presented by Bittu Malangia Entertainment. बाजेली आंगन में आजन बाजन। देखे में लागेली बारा सुहावन। हाँ हाँ बाजेली आंगन में आजन बाजन। देखे में लागेली बारा सुहावन। दीदी सब धन लुटावे हो माई चुम चुम चुमावे। दीदी सब धन लुटावे हो माई चुम चुम चुमावे। दादी आशीष लुटावे हो माई चुम चुम चुमावे। दादी आशीष लुटावे हो माई चुम चुम चुमावे।